हेलो दोस्तों, हम हैं भोजपुरिया तड़का और हम सुनानी भोजपुरी में न्यूज बड़का। तो रउआ लोग भोजपुरी में खबर सुनल पसंद करनी त का सोचत बानी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी। चले वीडियो शुरू कर जाओ। पहला ताजा खबर बा कि दिल्ली भाजपा प्रदेश अध्यक्ष वीरेंद्र सचदेवा कहना कि अरविंद केजरीवाल 50,000 रुपया पर छूटना है, एको गो फाइल पर साइन नहीं कर सक, ना ही दिल्ली सचिवालय में जा सके न। दिल्ली के ठगे के काम अरविंद केजरीवाल करत बाना। उ इस्तीफा ऐसे नहीं दे काहे से कि राजमहल के मुँह बा उनकर। ई बात प्रदेश अध्यक्ष वीरेंद्र सचदेवा कहना। दूसरा ताजा खबर बा कि दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल अपनी पत्नी के साथ और पंजाब के मुख्यमंत्री भगवंत मान के साथ कन्नाट प्लेस के नवग्रह मंदिर में पूजा अर्चना कईना। तीसरा ताजा खबर बा कि जम्मू कश्मीर कुलगाम जिला के नेशनल हाईवे रोड पर तेज रफ्तार में एगो वाहन भेड़ के झुंड के टक्कर मार देहलस। ए हादसा में 60 गो भेड़ के मौत हो गई, 40 गो भेड़ तक घायल हो गई लसन। चौथा ताजा खबर बा कि देश में लोकसभा चुनाव के चौथा चरण के मतदान तारीख नजदीक आ गई बा। तो यही बीच में बीजेपी कांग्रेस पर और कांग्रेस बीजेपी पर लगातार हमला करत बाड़ लो, एक दूसरे के खूब बुराई करत बाड़ लो। जेल से बाहर आवते ही केजरीवाल मोदी पर हमला कर देन। सुनी का कहना कि मोदी जी एगो बहुत खतरनाक मिशन शुरू कैले बाना, जौने के नाम वन नेशन वन लीडर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वन नेशन वन लीडर के रास्ता पर चलत। दिल्ली सीएम अरविंद केजरीवाल कहना और इहो कहना कि मोदी जी कहले बाना कि अगर हमार सरकार बन जाई तो अगला 2 महीना में योगी जी के निपटारा कर देम। आ ओकरी बाद मोदी के सबसे खास आदमी अमित शाह प्रधानमंत्री बनिए। केजरीवाल ई बात कहना और केजरीवाल इहो कहना कि मोदी जी अपना खातिर वोट नहीं मांगत, उ अमित शाह खातिर वोट मांगत बाना। पांचवा ताजा खबर बा कि जेपी नड्डा सोशल मीडिया प्लेटफॉर्म एक्स पर पोस्ट कैले बाना कि केजरीवाल और पूरा इंडिया गठबंधन चुनाव में सफल ना हो पाई, एकर एहसास करके पूरा बौखला गइल बा। देश के गलत रास्ता पर भटकावे के इनकर उद्देश्य बा। ई बात जेपी नड्डा कहना। छुआ ताजा खबर बा कि केंद्रीय गृह मंत्री तेलंगाना से अरविंद केजरीवाल पर लगैना निशाना, कहना कि ये बार बीजेपी तेलंगाना में 10 सीट से ज्यादा जीती। तो रउआ लोग के ई खबर कैसा लागल? अच्छा लागल तो एगो लाइक जरूर करम और ऐसने खबर भोजपुरी में सुनल पसंद करनी त का सोचत बानी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी। मिलतनी आगे के ताजा खबर में, तब तक खातिर जय हिंद।